जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव अमिता, अपन चैनल सीजी ब्लॉग अमिता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। त संगवारी हो, बाहर भारी पानी गिरत हे झिमिर झिमिर, अउ मोर तबीयत ह होगे खराब, त मैं ह जात हव डॉक्टर के घर। संगवारी हो, बहुत सर्दी, खांसी अउ बुखार हवय। मौसम ह पूरा एकदम ठंडा हे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन देख सकथव, भारी पानी गिरत हे। अउ देख सकथव, ये हरे सिमगा के पुल संगवारी हो, सिमगा के नदी हरे, ये ह देख सकथव आप मन ह। वो जो लास्ट छोर में देखत हव संगवारी हो, वो हरे पुल, पुराना पुल, अउ वो ह बरसात में पूरा डूब जाथे संगवारी हो। त एक कनिक बाचे हे बूड़े बर, त हमन ह नया रोड से जाथन। आप जो ये मन देखत हव, ये वाला जो रोड, ये ह नया बने हे संगवारी हो। अउ आप मन ला अउ पिछला व्लॉग में मैं दिखा हव, वो ह पुराना वाला पुल हरे संगवारी हो। देख सकथव आप मन लास्ट छोर में, अउ भारी पानी गिरे हे, नदिया नरवा जो हे फुल हो गे हे। अउ संगवारी हो, मोर तबीयत ह खराब हे, तब हमन जाथन गिरत पानी में हॉस्पिटल चेक करवाए बर। संगवारी हो, देख सकथव आप मन ह, पानी गिरत हे अउ हमन पहुंच चुके हन हॉस्पिटल। यहाँ इलाज कराओ। बहुत संगवारी हो, बरसात के दिन आथे तहने फेर तन तबीयत एकदम खराब हो चांसेस रहिथे संगवारी हो। अउ अभी पहुँच गे हन संगवारी हो हमन हॉस्पिटल, यहाँ चेक करवाबो, फिर ओकर बाद घर जाबो संगवारी हो। बहुत पानी गिरत रहिस हे अउ तबीयत ह बहुत ज़्यादा खराब रहिस हे संगवारी हो, तेकर सेती हमन ह थोड़ा भी ये नइ करे हन, अउ आगेन, काबर कि बरसात आथे संगवारी हो, त अइसे म बहुत प्रकार के वायरल जो हे, बहुत सारा समस्या हो जाथे, सर्दी, खांसी अउ बुखार के। अउ हमन ह चेक करवा डरे हन संगवारी हो, डॉक्टर घर से आगेन। अउ एती साहब ह गाड़ी ला रोके हे, अउ मोर बेटा बोलिस हे, "मम्मी, भुट्टू खाहूँ," कहिके, त ओकर बर भुट्टू ले हन संगवारी हो। देख सकथव, मोर बेटू खात हे मस्त बढ़िया भुट्टू। अउ फिर ओकर बाद हमन संगवारी हो जात हन घर। त देख सकथव, लबालब पानी भरे हे सबो डहार। त ये जो आप मन ह सड़क देखत हव, ये हरे डायरेक्ट एती से रायपुर जाथे, रायपुर वाला रोड हरे संगवारी हो। अउ पिछले बार आप मन ला देखावन, त वो जो लास्ट दिखत हे पानी के, वो आगे तरफ संगवारी हो, वो वाला पुल ह हरे, वहीं से आना जाना करन हमन। लेकिन अभी पानी गिरत हे, एकर वजह से वो ह डूबे के कगार म रहिथे, एकर सेती अभी हमन ओ डहार से नइ जाथन संगवारी हो। त अचानक से मोर तबीयत एकदम खराब हो गे संगवारी हो, सर्दी, खांसी, बुखार, एकदम हाथ पैर में दर्द पस्त हे संगवारी हो। त देख सकथव, ये हरे सिमगा के सुग्घर नदी संगवारी हो, शिवनाथ नदी, भारी लबालब भर गे हे। बढ़त ही चल। एकदम झाग तेज हो, मन झाग झाग के देखत हे। वो वाला पुल ह पूरा डूबता हे। एको ठन गाड़ी मोटर नहीं दिखत हे, दिखत हे, इतना जिगर वाला हे। नीचे उतर के देखबे त डर लगथे बेटा। का खात हस बेटा? भुट्टू। भुट्टू? पसंद है बेटा भुट्टू? भुट्टू खाना पसंद है। अउ देख सकथव संगवारी हो, कइसे दिखत हे मोर सकल सूरत ह। दोए दिन के बुखार म पस्त हो गे हंव। त संगवारी हो, चलो आज के छोटे से ब्लॉग ला इही मेर खतम करत हंव। हमन पहुंच चुके हन गांव, ये हरे हमर गांव संगवारी हो। त चलो बहुत जल्दी मिलहूं अगला ब्लॉग वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।